पेट्रोल दी कीमतां बधने कारण मोटरसाइकल लाई फांसी। डीजल दे रेट बधने कारण टैक्सी गड्डियां होइयां डिप्रैशन दा शिकार। मोटरसाइकलें हर्न मारियै लाए पेट्रोल सस्ता करो दे नारे। तेलू सिंह होरें पीड़ित परिवार दी दित्ती सांत्वना ते पेट्रोल दी चुक्की जिम्मेदारी। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.63 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 11 बजियै 7:45 मिंट होए ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। कल गांधीनगर दे गोल मार्केट ग्रां च इक बम्बू घाड़ ने पेट्रोल दी कीमतां बधने कारण केले दे बूह्टे कन्नै लटकियै फाह् लाई लेआ। सूत्रें अनुसार पता लग्गेआ जे परिवार च कुल चार जने हे, जेह्दे च ओह्दी जनानी, स्कूटी ते निक्के-निक्के दो साइकिल ञ्याणे बी ऐ हे। आंढ-गुआंढ दे कुछ मोटरसाइकल आह्लें कोला पता लग्गेआ जे जिस दिन दे पेट्रोल दी कीमतां बधी दियां हां, उस दिन थमां बम्बू घाट घर गै डकोए दा हा ते घरूं बाह्र निकलेआ गै नेईं। सुनने च आवा करदा ऐ जे कल बम्बू घाट घरा न्यूट्रल मारदे होई गोल मार्केट गेआ ते देर रात तक वापस नेईं पुज्जेआ। रातीं दे 4 बजियै 5:45 मिंट पर कुछ राह चलदी गड्डियें दी नजर उस पर पेई ते जिनें उसगी भुंञां लोआया ते पुन्नदान कीता ते फौरन गै बिट्टू मिस्त्री दे गैरेज दाखल कराया, जित्थै बिट्टू मिस्त्री ने फौरन गै उसगी मृत घोशित करदे होई आखेआ जे "Sorry, he is no more." जिस दे बाद बम्बू घाट दी फौरन गै पोस्टमार्टम लेई भेजेआ गेआ। फोरेंसिक अल्ट्रासाउंड रिपोर्ट दिक्खने बाद एह् पता लग्गेआ जे बम्बू घाट दे इंजन च पेट्रोल ना होने कारण उसगी कमजोरी होई गेदी ही ते जेह्दे च 2 प्वाइंट मोबिल आयल रेही गेदा हा, जिस पर एह् निर्णय लैता गेआ जे बम्बू घाट डिप्रैशन दे शिकार होने कन्नै-कन्नै पेट्रोल भुखमरी दा बी शिकार होआ, जिस दे दुखे दे उन्नै फांसी लाई ते अपनी जान दित्ती, जेह्दे कन्नै ओह्दी जनानी स्कूटी विधवा होई गेई ते ओह्दे ञ्याणे साइकिल अनाथ होई गे। फिलहाल बिट्टू मिस्त्री ने पोस्टमार्टम दे दौरान बम्बू घाट दे जरूरी अंग कड्ढी लैते न ते जिसी मार्केट च बेचियै उन्नै खु'ल्ला पैसा कमाया, जि'यां कि स्टैंड, सीट ते टायर ते बाकी बाडी परिवार दी सौंपी दित्ती गेई ऐ। बम्बू घाट दी डैड बाडी दिखदे होई स्कूटी ने जोरै-जोरै कन्नै हर्न मारियै पिट्टेआ ते कीरने पाए ते आखेआ, "ओ मेरेआ बम्बू घाट, कुत्थै चली गेआ तू? हाय।" बम्बू घाट दी फूकने शा पैह्लें गोल मार्केट च बड़ी बड्डी रैली कड्ढी गेई, जेह्दे च मती सारी संख्या च गरीब मोटरसाइकलें हिस्सा लैता ते गैह्रा रोष प्रगट करदे होई जोर-जोरै कन्नै हर्न मारियै सरकार दे खिलाफ नराजगी जाहिर कीती। ते बाद च 7 बजियै 6:45 मिंट पर त्रिकुटा नगर नैह्रा दे कंढै बिल्लू कुआड़ी आह्ले दे कबाड़खाने पर ओह्दा अंतिम संस्कार कीता गेआ। इस सब घटना दे बाद बम्बू घाट परिवार च गैह्रा मातम छाई गेआ ऐ। मौके पर अफसोस करन आए दे तेलू सिंह होरें पीड़ित परिवार दी सांत्वना दिंदे होई आखेआ जे जदूं तगर साइकिल ञ्याणे 18 साल दे नेईं होई जंदे हैन ते अदूं तक उं'दे पेट्रोल दी जिम्मेदारी मेरी ऐ। ते श्रोताओ, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। एह् वीडियो कुसै बी बंदे, जनानी जां पार्टी गी टारगेट नेईं करदी ऐ। इस वीडियो दा बनाने दा मकसद सिर्फ और सिर्फ एंटरटेनमेंट ऐ। कल गांधीनगर दे गोल मार्केट ग्रां च इक बम्बू घाट ने अपने, कल गांधीनगर दे गोल मार्केट ग्रां च इक बम्बू घाट, कल गांधीनगर दे गोल मार्केट ग्रां च इक बम्बू घाट ने अपने आप गी केले दे बूह्टे कन्नै लग्गियै फाह् लाई लेआ ते जेह्दे चलदे उ'नेंगी गैह्रा, नेईं। सूत्रें अनुसार एह् पता लग्गेआ जे परिवार च कल चार जने, सूत्रें अनुसार एह् पता लग्गेआ जे परिवार च कुल चार जने हे, जेह्दे च ओह्दी जनानी, जनानी कुत्थूं आई गेई? जिस दे बाद बम्बू घाट दी फौरन गै पोस्टमैन, पोस्टमैन नेईं, पोस्टमार्टम लेई भेजेआ गेआ। फोरेंसिक अल्ट्रासाउंड रिपोर्ट दिक्खने बाद एह् पता लग्गेआ जे पेट्रोल, फाका मरी गेदा, नेईं। फोरेंसिक अल्ट्रासाउंड रिपोर्ट दिक्खने बाद एह् पता लग्गेआ जे पेट्रोल भुखमरी दा शिकार, नेईं यार। फिलहाल बिट्टू मिस्त्री ने पोस्टमार्टम दौरान ओह्दे जरूरी अंग कड्ढी-कड्ढियै, फिलहाल बिट्टू मिस्त्री ने ओह्दे जरूरी अंग पोस्टमार्टम च, यार। बम्बू घाट दी डैड बाडी दिखदे होई स्कूटी ने जोरै-जोरै कन्नै कीरने पाए ते गैह्रा, बम्बू घाट दी डैड बाडी दिखदे होई उ'न्नै जोरै-जोरै कन्नै पिट्टेआ। बड़ी मेह्नत लगदी ऐ भाई इसी बनाने दी, शेयर करी ओड़ा करो। मम्मी, ए मम्मी, मम्मिये।